बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बोलते कालम के साथ मैं आमिर जहान। और तुर्की ने इसराइल को ललकार दिया है। जी हाँ, तुर्की के हवाले से ये ख़बरें जो हैं अब ज़ुबान ज़द-ए-आम हैं कि तुर्की के सदर तैयब एर्दोग़ान जो हैं उसने इसराइल को ना सिर्फ नाजायज़ रियासत करार दिया बल्कि उसने नेतन्याहू को हिटलर के मुशाबे करार दिया और कहा कि इसका अंजाम भी हिटलर जैसा होगा। तुर्क वज़ारत ख़ारजा की जानिब से भी एक ऐसा बयान सामने आया था जिसमें ये कहा गया था कि ये जो है नेतन्याहू ये हिटलर जैसी पॉलिसी जो कि नस्ल कशी पर थी, जिसका शिकार यहूदी थे। आपको पता है कि यहूदियों के ख़िलाफ़ नस्ल कशी का इल्ज़ाम है हिटलर के ऊपर, और हिटलर पर इसी बात को लेकर नफ़रत का इज़हार किया जाता है। उन्होंने कहा बेंजामिन नेतन्याहू भी ऐसे ही हैं। मैं क्योंकि बहुत सारी चीज़ें जो हैं उनको कुरान और हदीस से ड्राइव भी कर लिया करता हूँ। जब हालात देखता हूँ, देखिए मुझे मुमासलत नज़र आती है तो मैं बात करता हूँ। मुझे कोई इसका मैं ख़ुद को कहूँ कि मैं बहुत बड़ा आलिम दीन हूँ या बहुत बड़ा कोई फ़क़ीह या बहुत बड़ा मुफ़क्कर और यूट्यूबर हूँ, मैं नहीं हूँ। मैं एक छोटा सा बंदा हूँ, लेकिन मैं जब चीज़ों को देखता हूँ, पढ़ता हूँ। अब हज़रत अबू हुरैरा की एक हदीस है, सुनने मुस्लिम में आई है। उसके मुताबिक ये है कि पढ़ के सुना देता हूँ उसका तर्जुमा। क़यामत उस वक्त तक कायम नहीं होगी जब तक रूमी, अमाक या दाबक के मुकाम पर ना उतरे। एक तरफ से ये लश्कर मदीना से निकलेगा और जो उस वक्त ज़मीन के बेहतरीन लोगों में से होगा। जब वो वहाँ पहुँचेगा तो उनसे कहा जाएगा कि वो उन बंदों को छोड़ दें जो उनके कब्ज़े में हैं। वो इससे इनकार करेंगे और कहेंगे अल्लाह की कसम हम अपने भाइयों को जो है कभी उसको नुकसान नहीं होंगे और उनके हिफाजत से पीछे नहीं हटेंगे। इसके बाद लड़ाई होगी, एक तिहाई लश्कर जो है वो भाग जाएगा डर के। ये वो लश्कर है दाबक के मुकाम पर जो कि 9 लाख, 9.5 लाख का होगा। 80 झंडों के नीचे हर एक झंडे में 12,000 लोग होंगे। ये वो लोग होंगे और एक तिहाई जो है वो शहीद हो जाएगा और बाकी एक तिहाई फ़तह हासिल कर लेंगे। इसके बाद ये लश्कर जो है कुस्तुनतुनिया की तरफ रवाना होगा। कुस्तुनतुनिया मसलन इस्तांबुल की तरफ रवाना होगा और इसी दौरान दज्जाल का ज़हूर हो जाएगा। इसका मतलब ये है कि ये लश्कर जो है कुस्तुनतुनिया फ़तह करने के लिए जा रहा होगा, जो उससे पहले यूनानियों के या उस वक्त के रोमियों के या गोरों के कब्ज़े में होगा। तो इसका मतलब ये है कि क्या जंग में इस्तांबुल जो है वो हमारे हाथ से निकल जाएगा। बहरहाल मुसलमान उसे फ़तह कर लेंगे और उसके बाद दज्जाल के ज़हूर का ऐलान होकर मुसलमान वापस शाम की तरफ लौट आएंगे, जहाँ पर हज़रत इमाम मेहदी और हज़रत ईसा जंग लड़ेंगे और दज्जाल को शिकस्त देंगे। लेकिन ये कब होगा कोई कुछ नहीं कह सकता। मुझे ये नज़र आता है कि इसका माहौल भी बनना शुरू हो गया है। तैयब एर्दोग़ान की जानिब से इसराइल के ख़िलाफ़ ऐसे बयानात देना, हालांकि तैयब एर्दोग़ान या तुर्किया जो है ये नेटो का रुकन है, लेकिन इस जंग में जो कि इसराइल और ईरान की जंग थी, इसराइल, अमेरिका और ईरान की जंग थी, इसमें भी नेटो ने कोई किरदार अदा नहीं किया और ना ही तुर्की ने किसी जारखाना मूड का ईरान के ख़िलाफ़ इजहार किया। हालांकि कहा यह गया कि 2 मिज़ाइल जो हैं या 3 मिज़ाइल जो हैं बैलिस्टिक मिज़ाइल वो तुर्किया की तरफ आए, जिसे नाकाम बना दिया गया। ये मिज़ाइल कहाँ से आए कहाँ से नहीं, ये मेरी बहस ही नहीं है। ईरानियों ने इसकी फ़ौरी तौर पर तरदीद की थी कि उन्होंने इस्तांबुल पर कोई मिज़ाइल नहीं दागा है। ये भी हकीकत है कि इस्तांबुल के अंदर इसराइल की एम्बेसी मौजूद है। ये भी हकीकत है कि इसराइल और तुर्किया के आपस में कारोबारी तल्लुकात हैं, यानी उसको तस्लीम करते हैं दोनों ममालिक। तुर्किया की एम्बेसी इसराइल में है और इसराइल की एम्बेसी तुर्किया में है। लेकिन इसके बावजूद तैयब एर्दोग़ान जो हैं, जिनकी पॉलिसी नेशनलिज़म से ज़्यादा उम्मत पर मबनी है, यानी वो पूरी उम्मत की बात करते हैं। उनकी वो तकरीर जो बड़ी मशहूर हुई थी जिसमें उन्होंने कहा था कि ये सबसे पहले फ़लस्तीन को लेंगे, फिर उसके बाद इस्तांबुल को लेंगे, तेहरान को लेंगे, इस्लामाबाद को लेंगे, फिर ये मक्का और मदीना की तरफ भी जाएंगे। इसलिए जो है हम सबको इकट्ठा हो जाना चाहिए। बड़ी ज़ोरदार, बड़ी ज़बरदस्त वो तकरीर जो है वो आज भी आप अगर लिखेंगे इंटरनेट पर तो आपको मिल जाएगी। और ऐसे हालात में अब तुर्किया ने इसराइल के ख़िलाफ़ जो बयानात दिए हैं उससे नज़र आता है कि एक तो ईरान के मौक़िफ़ को तक़वियत मिलेगी कि इसराइल एक नाजायज़ रियासत है जो कि नाजायज़ तरीके से बाकी ममालिक पर कब्ज़ा करना चाहती है ग्रेटर इसराइल में।
ایران شامل نہیں ہے۔ یہ بات ذہن میں رکھیں، گریٹر اسرائیل میں آپ کے سعودی عرب کے کچھ علاقے بھی شامل ہیں اور مصر تک کا علاقہ جو ہے وہ شامل ہے۔ یہ جو جتنا GCC ہم بولتے ہیں، یہ سارے علاقے جو ہیں گریٹر اسرائیل میں شامل وہ کرتے ہیں۔ اس کا مطلب یہ ہے کہ ترکیہ اس کو چیلنج کرے گا، اور ترکیہ جو ہے وہ آنے والے دنوں میں اس حوالے سے جو ہے سامنے آ سکتا ہے۔ یہ جنگ ایک جگہ پر رکتی ہوئی جب نظر آتی ہوگی تو دوسری جگہ شروع ہو جائے گی دہیمہ۔ پھر وہی آ گئی حدیث جو میں نے آپ نے پچھلے ولاگ میں بیان کی تھی کہ دہیمہ جو ہے وہ ہوگا، ایک طرف سے آپ کو بجھتا ہوا نظر آئے گا تو دوسری طرف سے جلتا ہوا نظر آئے گا۔ یہ ایک ایسی صورتحال ہے جس میں ترکیہ جو ہے وہ بہت اہمیت حاصل کر جائے گا، اور ترکیہ اسرائیل اگر آمنے سامنے آ جاتے ہیں، جس طرح کے بیانات آ رہے ہیں، اسی طرح سے بنجامن نیتن یاہو نے بھی ترکیہ اور ترکیہ کے صدر کے متعلق جو ہے بیہودہ لینگویج کے اندر بیانات دیے ہیں۔ شاید وہ انڈر ایسٹیمیٹ کر رہا ہے کہ ترکیہ کی طاقت کو، جو کہ 5th جنریشن کا جہاز کان جو ہے پاکستان کی مدد سے ہی بنا رہا ہے۔ کان پروجیکٹ جو ہے یہ مسلم دنیا کا پہلا 5th جنریشن جہاز ہوگا۔ ترکیہ کے ڈرونز جو ہیں ابھی بھی اسرائیل کے ڈرون سے یا ایرانی ڈرون سے بہتر کارکردگی کے حامل ہیں، اور اسرائیل نے بھی بیلسٹک میزائلز کے تجربات کر رکھے ہیں جو کہ بہت ہی لانگ رینج کے ہیں۔ تو اس لیے ترکیہ کی فوج کو یا ترکیہ کی جو اسلحے کی پیداوار ہے اس کو شاید اسرائیل صحیح طرح سے گیج نہیں کر سکا۔ اگر یہ چھیڑ خانی اسرائیل نے بند نہ کی، جیسی اس نے کل بھی غزہ پہ حملہ کیا اور چند لوگوں کو شہید کیا ہے، تو یہ جنگ مزید پھیلے گی، کیونکہ اسرائیل یہ چاہتا ہے کہ یہ جنگ پھیلی رہے اور امریکہ جو ہے اس میں پھنسا رہے۔ اسرائیل نے ہی یہ جنگ شروع کرائی تھی، اور اب وہ دیکھ رہا ہے کہ امریکہ کو شکست ہو رہی ہے، لیکن اس کے باوجود چاہتا ہے کہ امریکہ اس میں مزید پھنسے، مزید ممالک ایران کے ساتھ شامل ہو جائیں، مزید جنگ جو ہے وہ ایک عالمی جنگ کی شکل اختیار کرے، اور یہودیوں کو موقع ملے کہ وہ اپنے گریٹر اسرائیل کے پلان پر امریکہ کی مدد سے عمل درآمد کریں۔ لیکن ان کو شاید یہ علم نہیں ہے کہ اس سے پہلے کہ وہ گریٹر اسرائیل کی طرف جائیں، ان کے اپنے وطن کی سالمیت جو ہے وہ بھی خطرے میں پڑ سکتی ہے۔ اور اس کی وجہ یہ ہے کہ جب آپ کسی ملک کو چھیڑیں گے تو دوسرے ممالک بھی آپ کو چھوڑیں گے نہیں۔ آپ کو اپنے حدود کے اندر رہ کر کام کرنا چاہیے۔ اگر آپ چاہتے ہیں کہ ترکی کے ساتھ آپ کے تعلقات بحال رہیں، تو آپ کو ترکی اور مسلم دنیا کے لیے اپنے جارحانہ عزائم کو بدلنا ہوگا۔ آپ کی مودیانہ سوچ جو ہے بالکل بنجامن نیتن یاہو کی مودیانہ سوچ ہے، جو کہ مسلم دشمنی پر مشتمل ہے، اس کو ختم کرنا ہوگا۔ لیکن یہ ترکی کا آنا جو ہے یہ میں سمجھتا ہوں کہ اس جنگ میں ایک نیا رخ اختیار کرے گا، اور ترکی اور اسرائیل کی جنگ جو ہے یہ آگے بڑھ سکتی ہے۔ اللہ نہ کرے، جنگوں سے پناہ مانگنی چاہیے، لیکن جس طرح کے بیانات آ رہے ہیں اور جس طرح کی ماحول بنایا جا رہا ہے، گو ترکیہ نے جنگ کے حوالے سے اس بیان کی تردید بھی کی ہے کہ کوئی جنگ ہم لڑنا نہیں چاہ رہے ہیں، جنگ اگر ان پر مسلط کی گئی تو وہ چھوڑیں گے بھی نہیں۔ ایک پر حملہ سب پر حملہ نیٹو کا ماٹو ہے، اور اسرائیل نیٹو کا رکن نہیں ہے۔ نیٹو کا رکن ترکیہ ہے، یورپین یونین کا بھی رکن ہے، نیٹو کا بھی رکن ہے۔ یہ کوئی معمولی بات نہیں ہے ترکیہ کو چھیڑنا۔ لگ پتہ جائے گا بنجامن نیتن یاہو کو۔ اب تک کے لیے اتنا ہی۔ اللہ حافظ۔